असांजे चैनल सिंध फॉरेक्स के सब्सक्राइब कयो ऐं नई ईंदड़ वीडियो जे लाइ घंटी जे बटन ते दबायो। What is the Forex? Forex छा आहे? सभिनी दोस्तनि जो जिन दोस्तनि खे फॉरेक्स बाबति असां ॿुधायो आहे, सभिनी दोस्तनि जो हिकिड़ो ई सुवालु आहे। जेके नवां दोस्त आहिनि, वॉट इज़ द फॉरेक्स? फॉरेक्स छा आहे? फॉरेक्स कहिड़े मर्ज़ जी दवा आहे? फॉरेक्स कहिड़ी बला आहे? इहो फॉरेक्स आहे छा? असां हर पासे फॉरेक्स ॿुधूं पिया। सो सभई दोस्त अहिड़े ख़्यालनि जो वीचार कनि था। सो अचो त अॼु फॉरेक्स जेको जुमिलो आहे असां हिन वीडियो में जेको आहे सो उन बाबति सम्झूं त फॉरेक्स चवंदा छा कया आहिनि, फॉरेक्स छा थींदो आहे, इहो जेके असांजी ज़ुबान ते फॉरेक्स अचे थो इन जी मीनिंग छा आहे। फॉरेक्स FOREX। हाणे असां FOR फॉर जेको इस्तेमालु कंदा आहियूं उहो असां फॉरन जे लाइ इस्तेमालु कंदा आहियूं, यानी FOR फॉर फॉरन ऐं EX एक्सचेंज। त फॉरेक्स जी माना थी सवली सिंधीअ में फॉरन एक्सचेंज, करंसीअ जी ॾे वठि, नाणे जी मटासटा। सो असां हिन खे जेको आहे सो फॉरेक्स बि चई सघूं था कंप्लीट, ऐं फॉरन एक्सचेंज बि चई सघूं था, ऐं शॉर्ट अञा बि कयूं त असां FX बि चई सघूं था। फॉरेक्स मार्केट जेका आहे उहा शेयर बाज़ार जीअं स्टॉक मार्केट जीअं हाणे स्टॉक ते पाकिस्तान में जेका असां तव्हांखे इहा त ख़बर हूंदी त जेको आहे स्टॉक मार्केट पाकिस्तान में मौजूदु आहे, उन में इलाही सालनि खां वठी जेको आहे सो उन जो बिज़नेस हलंदो रहंदो आहे। सो हिन में थोरो वरी ईअं आहे जो फॉरेक्स मार्केट में डेलीअ जो लॻभॻि जेको आहे सो ट्रिलियन जेको आहे सो 10 ट्रिलियन शायदि आहे, या उन खां मथे जेको आहे सो डेली जी उन में ॾे वठि थिए थी, ख़रीदो फ़रोख़्त थिए थी। ऐं हीअ दुनिया जो सभ खां वॾो बिज़नेस आहे ऐं दुनिया जी सभ खां तेज़ मार्केट आहे, जिते जेको आहे सो पाउंड जेको आहे सो उहो डॉलर सां जेको आहे सो उन जो मुक़ाबिलो हूंदो आहे। उन खे जेका असां एक्सचेंज चऊं था, त माना पाउंड ॾेई डॉलर पियो वठिजे, किथे डॉलर ॾेई पाउंड पियो वठिजे, किथे डॉलर ॾेई यूरो पियो वठिजे, किथे यूरो ॾेई डॉलर पियो वठिजे। सो हर मुल्क जी पंहिंजी करंसी आहे, ऐं जेको आहे सो इन डोड़ में जेको आहे सो पाकिस्तानी करंसी खां अलावा इलाही सारा मुल्क आहिनि जिन जूं करंसियूं आहिनि, ऐं मुख़्तलिफ़ जेके माण्हू आहिनि उहे करंसियूं ख़रीद कंदा आहिनि ऐं करंसियूं विकिरो कंदा आहिनि। त इन जे विच जो जेको मुफ़ासिलो आहे, जीअं माण्हू खे को माण्हू सम्झे थो त हाणे जेका अॼु बर्तानिया जी जेका मैशियत आहे उहा मथे वञण जो इम्कान आहे, त उहो पाउंड खे बाए कंदो। त बर्तानिया जी मैशियत मथे वेंदी त पाउंड मथे वेंदो। जेकॾहिं को माण्हू पंहिंजे एनालाइज़ ते इहा शइ सम्झे थो त अॼु बर्तानिया जी मैशियत जेका आहे उहा डाउन रहंदी, त उहो शख़्स उन पाउंड खे जेको आहे सो सेल कंदो। अहिड़े तरीक़े सां अमेरिका जो डॉलर आहे, त जेकॾहिं कंहिं शख़्स जी एनालाइज़ आहे, कंहिं दोस्त जी, कंहिं मेंबर जी जेका असां रिसर्च आहे, उन जी महिनत आहे, उनखे लॻे थो त अॼु अमेरिका में कुझु गड़बड़ आहे ऐं जेको आहे सो अमेरिका जी मैशियत जेका आहे सा उहा मथे न वेंदी, त उहो डॉलर खे बि सेल कंदो। जेकॾहिं उनखे लॻे थो त अॼु को वॾो इवेंट आहे या कुझु अहिड़ो ख़ासि थियण वारो आहे जंहिंसां अमेरिका जी जेका मैशियत आहे उहा मथे थियण वारी आहे, त उहो डॉलर खे बाए कंदो। सो इहे मुख़्तलिफ़ करंसीज़ जा जेके लाड़ा चाड़ा आहिनि, इन जे विच में ई असां इहो बिज़नेस कंदासीं जंहिंखे फॉरेक्स बिज़नेस चइबो आहे। सो असां हिन वीडियो में फ़िलहालु जेको आहे सो मुख़्तसर ॻाल्हायोसीं पिए त दोस्त जेके चवंदा आहिनि त फॉरेक्स छा आहे, त असां अॻु में ॿुधाए चुका आहियूं त फॉरेक्स जी लफ़्ज़ी माना जेका आहे उहा फॉरन एक्सचेंज असां उनखे चई सघूं था। फॉरन एक्सचेंज यानी कि करंसी जी मटासटा। सो उमेद आहे त तव्हां दोस्तनि खे फॉरेक्स जे बारे में ख़बर पइजी चुकी हूंदी लफ़्ज़ी तौरु। असां अॻिते अमली तौर ते फॉरेक्स
कीअं सिखिबो आहे फॉरेक्स जे लाइ, कहिड़ियुनि कहिड़ियुनि शयुनि जी ज़रूरत आहे फॉरेक्स सिखण जे लाइ, अव्हांखे छा करिणो पवंदो, फॉरेक्स सिखण जा कहिड़ा कहिड़ा टूल्स आहिनि, इन्हनि सभिनी शयुनि ते असां ईंदड़ जेको सीरीज़ शुरू कई आहे, जेका असां ही सिंधी ॿोली में सभ खां पहिरियों सिंधी चैनल फॉरेक्स बिज़नेस बाबति, सो असां इन सिलसिले खे जारी रखंदासीं। फ़िलहालु अॼोके वीडियो में फ़क़ति जेको आहे सो फॉरेक्स बाबति ई ॼाण हुई, ऐं जेको आहे सो मेन त जेको आहे सो ईअं ई तव्हां असांजा वीडियो ॾिसंदा रहंदा ऐं सब्सक्राइब कंदा रहंदा, त असां जेको आहे सो फॉरेक्स बाबति हर ॼाण अव्हां ताईं पहुचाईंदा रहंदासीं। सिंध सलामत, साद सलाम।